ॐ श्री गुरुभ्यो नमः श्रीमद्भगवद्गीता पदुनाल्गव अध्यायम् गुणत्रयविभागयोगम् तोमिदव श्लोकम् सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत ఓ అర్జున సుఖమునందు రజోగుణము కర్మలందు తమోగుణము జ్ఞానమును కప్పివేసి ప్రమాదమునందు జీవిని చేర్చుచున్నవి సత్వం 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 సుఖే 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 సంజయతి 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 సత్వం సుఖే సంజయతి रजः रजः कर्मणि कर्मणि भारत भारत रजः कर्मणि भारत रजः कर्मणि भारत सत्वम् सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत सत्त्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः ज्ञानमावृत्यतु तमः ज्ञानमावृत्यतु तमः ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे प्रमादे सञ्जयत्युत सञ्जयत्युता प्रमादे सञ्जयत्युता प्रमादे सञ्जयत्युता ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युता ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युता सत्वम् सत्त्वम् सुखे सुखे सञ्जयति सञ्जयति सत्वम् सुखे सञ्जयति सत्त्वम् सुखे सञ्जयति रजः रजः कर्मणि कर्मणि भारत भारत रजः कर्मणि भारत रजः कर्मणि भारत सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत तु तमः तु तमः ज्ञानमावृत्यतुतमः ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे प्रमादे सञ्जयत्युता सञ्जयत्युता प्रमादे सञ्जयत्युता प्रमादे सञ्जयत्युता ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति सत्वं सुखे सञ्जयति कर्मणि भारत रजः कर्मणि भारत तु तमः प्रमादे सञ्जयत्युत प्रमादे सञ्जयत्युता सत्वं सुखे सञ्जयति सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतुतमः ज्ञानमावृत्यतुतमः प्रमादे सञ्जयत्युता प्रमादे सञ्जयत्युता सत्त्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत तु तमः प्रमादे सञ्जयत्युत तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः भारत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत तमः प्रमादे सञ्जयत्युत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतुतमः प्रमादे जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतुतमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतुतमः प्रमादे सञ्जयत्युता सत्त्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे सञ्जयत्युता सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युता ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युता सत्त्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युता ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत तु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्त्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युत सत्त्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारता ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युता सत्त्वं सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारता ज्ञानमावृत्यतु तमः प्रमादे सञ्जयत्युता सत्वम् सुखे सञ्जयति रजः कर्मणि भारत तु तमः प्रमादे सञ्जयत्युता सर्वं श्रीकृष्णर्पणमस्तु